हे। त संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग म। क्या करता है रे तेरी तो। और त संगी संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत खास हे, काबर के आज मैं जात हूँ सरईपाली। सरईपाली बसना, देवता के फसना। एक बहुत ही स्पेशल आदमी से मिले जात हूँ संगवारी हो, तो कहना क्या चाह रहे हैं भैया? और बहुत मजा आही संगवारी हो वीडियो में, तो वीडियो में बने रहिहा और चला चलथन। 400 के डाल दो भैया। तो बस संगी हो, अभी हमन शिवरीनारायण के पेट्रोल टंकी में और डलवात हन पेट्रोल। संगवारी हो, कांटा चढ़ गे पूरा। तो चुप तो टूरा। यहाँ से कांटा यहाँ के हाथ ले चढ़े हे। तो बस संगी हो, गाड़ी में पेट्रोल डला चुके हैं, अब फिलहाल हमन चलथन। ए टूरा, देव दबा दी रे, कजरा वाली ला देख के। तो रुका संगवारी हो, तुमन के दिल मैं खुश करों, त देखो। जय श्री राम। तो संगवारी हो, कमेंट में लिख दिया जय श्री राम। तो संगवारी हो, मैं रास्ता से जात रहे हूँ तो मोला हमर श्री राम भगवान के जो है बहुत ही सुघर प्रतिमा दिखिस, तो मैं रुके हूँ संगवारी हो यहाँ पे। वहाँ पे मोर गाड़ी है और ये रही प्रतिमा संगवारी हो, और ये हवय शिवरीनारायण में। और अभी एकर पूरा काम नहीं होय संगवारी हो, यह बनत हे और जब ये बन लिही ना तो बहुत ही सुघर दिखी। तो फिलहाल संगवारी हो, मैं थोड़ा आशीर्वाद लेके यहाँ से फिर चलथों अपन रास्ता में। तो चला। त संगवारी हो, मजा आथे ना ब्लॉग हा, तो संगवारी हो लाइक कर देव यार, बहुत मेहनत लगथे। और फिलहाल संगवारी हो, गिरौदपुरी के जो रोड के नजारा है संगवारी हो, दिल ले छू देथे संगवारी हो एकदम। लेकिन संगवारी हो, बहुत ही सुनसान रास्ता, जिसे आप मन देखे अभी। तो फिलहाल हमन ला यहाँ से थोड़ी जल्दी निकलना चाहिए, तो चला संगवारी हो अब। रास्ता बहुत सुनसान है संगवारी हो, डर लगत रहिथे तो थोड़ा गाड़ी भगाए पड़ही। सीन बहुत बढ़िया है। अरे यार, ये का हो गए? तो संगवारी हो, धूप में बहुत परेशानी होथे यार। और एक बहुत बड़े समस्या सामने आ गई कि संगवारी हो, मैं गूगल मैप के रास्ता देखत देखत सरईपाली जात रहे हूँ और यहाँ पे संगवारी हो, ये कुछ जगह है जहाँ पे गिरौदपुरी धाम के यहाँ पे बोर्ड लगे है और ये मोड़ है और यहाँ से अर्जुनी और बहुत सारा रास्ता गए है और पिकनिक स्पॉट है, जोंक नदी संगवारी सामने हा। और ये जगह में संगवारी हो, मोर फोन में टावर नहीं आथे एक भी, दो ठो सिम है संगवारी हो, दोनों सिम में टावर ही नहीं आथे यार। और शायद तक जब एयरटेल में इतना टावर नहीं यार, तो यहाँ पे टावर के बड़ा दिक्कत है। अब मोला कंफ्यूजन हो गया संगवारी हो कि मोला एती जाना है कि मोला एती जाना है। अब संगवारी हो, मैं कैसे करूँ? तो फिलहाल सोचन संगवारी हो कैसे करना है। तो Few moments later. संगवारी हो, गूगल मैप तो नहीं चलत है, लेकिन पहले से कुछ लोडिंग हो चुके रहिसे, तो जस्ट वो देखे हो ना, तो मोला पता चलिस कि सामने वाला रोड जाने वाला है। तो चला संगवारी हो, काम करथन कि सामने ही चलथन। और यहाँ पे है पिकनिक स्पॉट, लेकिन एक बार देख के आथन संगवारी हो के कैसे है। तो संगवारी हो, ये पिकनिक स्पॉट है और यहाँ पे मैं रुके हूँ। तो ये कुछ नज़ारा है संगवारी हो, ये ब्रिज है और पीछे के नज़ारा बहुत सुंदर है संगवारी हो। और ये रे, ये तो मानता जंगल है संगवारी हो, हम कॉमेडी वीडियो बना रहे हैं तो संगवारी हो शायद तक मानता जंगल टाइप से है। तो संगवारी हो, यहाँ पे है एक पिकनिक स्पॉट जहाँ पे सब आथे। और ठीक है संगवारी हो, यहाँ पे पिकनिक स्पॉट लिखा है और सेल्फी स्पॉट भी है, तो यहाँ पे आदमी मन आके जो है सेल्फी वगैरह भी लेथे। जगह बहुत सुघर है संगवारी हो, मैं दो चार फोटो ले लेता हूँ यार। ये पेड़ ला देखा, ये पेड़ कितना खतरनाक लगत है। अच्छा है संगवारी हो यार, इतना एडवेंचर, मतलब इतना एडवेंचर नहीं मारे संगवारी हो जिंदगी में अकेला, लेकिन कुछ घड़ी ऐसे आ चुके हैं कि अब अकेला ही संगवारी हो हमन ला ट्रैवल करे बर पड़त है। लेकिन सबसे बढ़िया बात संगवारी हो, हमर भाई हमर साथ है संगवारी हो, होंडू कहिथन एला प्यार से। तो का चीज के चिंता है संगवारी हो, तो चला एक आठो फोटो लेथन। ये आप मन ला पता नहीं चलिस संगवारी हो, लेकिन मैं फोटो ले लिए काबर के मोर में वीडियो के साथ में फोटो दोनों जो है अवेलेबल है। तो चला चलथन अब डेस्टिनेशन मा। तो बस संगी संगवारी हो, यहाँ रास्ता से आया हूँ मैं यार, और यहाँ पे है एक ठो गैरेज। तो संगवारी हो, यहीं पे मैं आ रहे हैं और गाड़ी के जो है थोड़ा सा हवा वगैरह चेक करवा लें, काबर कि हमन तो अपन खाना पीना खा पी के चलथन संगवारी हो, एला भी जरूरत पड़थे थोड़ा थोड़ा मरम्मत के। 70 किलोमीटर संगवारी हो, जस्ट अभी गाड़ी चलाए हों, अभी कम से कम 20 से 25 किलोमीटर अउ बचे हे। तो ये संगी संगवारी हो, हमन के आगे नाश्ता और अब एला खाथन संगवारी हो, फिर खा पी के निकलथन हमन सरायपाली। तो बस संगी संगवारी हो, नाश्ता कर लिया हूँ संगवारी हो। अब फिलहाल जो है अब हमन निकलथन यहाँ पे सरायपाली बसना बा। तो ये वाला जो रोड है ना, सीधा गए संगवारी हो सकरा, सकरा से हमन ला मिल जाही ये फोर लेन रोड। आँखी के काजर म वो। The next day, later. तो हे संगी हो, गुड मॉर्निंग। और आज दूसरा दिन हरे संगवारी हो, कल के जो मतलब वीडियो कंटिन्यू चलत रहिस हे, तो आत आत पूरा रात ही हो गए संगवारी हो, तो रात के वीडियो मैं नहीं बनाया, तो ये सुबह ही मैं बनात हूँ। तो संगवारी हो, अब बात आथे कि मैं जो भैया से मिले आए रहे हूँ, चला मैं तुमन ला ओकर से मिलात हूँ। तो फिलहाल ये भैया जी के घर हरे, और देखा वीडियो में आप मन जरूर देखे हो, भैया चिन्हत हो, ये हरे मोर भैया जी मोतीलाल ब्लॉग्स। तो संगवारी हो, जेन भाई मन ला पता है, वो मन ला दिल से सैल्यूट है, जेन मन ला नहीं पता है, नीचे में लिंक है, है ना, जइहा चैनल ला देखिहा, सब्सक्राइब करहा और वीडियो ला बगरा दिहा यार, है ना। तो मैं भैया करा आए रहे हूँ खास। बगरा दहा कचरा कूटा कस, सब बंग। वीडियो ला यार संगवारी हो जोर जोर के ना डस्टबिन में, मतलब डस्टबिन में डालना संगवारी हो, ऐसे कोटवार ला बोल दिहा, हाका पार दिही तो, है ना। तो बस संगवारी हो, भैया जी से मिले आए रहे हूँ और मैं का नाम से मिले आए रहे हूँ संगवारी हो, मैं तुमन ला अगला ब्लॉग में बताहाँ। तो फिलहाल ये वीडियो यहीं पे खत्म होथे और जेन भाई मन पूरा देखे संगवारी हो, दिल से सैल्यूट है, और जेन मन नहीं देखे है, ओहू मन ला दिल से सैल्यूट है संगवारी हो, कोई दिक्कत नहीं है, प्यार मोहब्बत ऐसे बनाए रहिहा, आगे बढ़बो। बस संगवारी हो, जय हिंद। पहिरे छोटे छोटे कपड़ा, आगू पाछू दिखे उघरा।